असलामकुम दोस्तो अॼु तव्हांखे ॿुधाईंदा मुश्ताक अंसारी जेको असांजी पहिरीं प्यारो हिकु बहितरीनु दोस्त आहे ऐं बदियुनि बदीन सिटी पूरे ज़िले जो बल्कि पूरी सिंध जो बेस्ट व्लॉगर बेस्ट व्लॉगर फेसबुक जो बेस्ट व्लॉगर आहे उहे जेके बि हिस्ट्रियूं ऐं जेके बि कहाणियूं ग़रीब जो व्लोग ठाहे ग़रीब जी कहाणी ठाहे उहा फेसबुक ते रखंदो आहे त उन ग़रीब खे इलाही फ़ाइदो थींदो आहे ऐं उन जी म माली मदद थी वेंदी आहे अॼु वरी बि असां सां गॾु मुश्ताक़ वरी बि असांजी हेल्प कई कुझु साहेड़ी पट्री में असांजे ॻोठ में कुझु आस पास में कुझु अहिड़ा माण्हू रहनि था साड़ी पट्री में जेके हिन रमज़ान जे करे ॾाढा परेशान हुआ पर कल्ह शाम जो मुश्ताक़ साहिबु मुश्ताक़ंसारी साहिबु

पोइ त अहिड़ी इम्ताद ॻाल्हाईंदी आहे त हू मूंखे ॿुधाईंदो आहे त आऊं अहिड़ा माण्हू सिलेक्ट कंदो आहियां छो त भरोसे वारा माण्हू ऐं हक़ीक़ी जेके जिन खे ज़रूरत हुजे त हिन करे मूं उहे सलेक्ट कया वरी राति जो मूं मुश्ताक सां ॻाल्हायो मुंहिंजो वाप तव्हां अचो सुबुह सहिरो मुशाक आयो असां दुकानदार सामान वरितोसीं हाणे जेको आहे असां दुकानदार सामान वठी आयासीं हाणे असां हुते घोटु पहुतासीं हुते सामान पंहिंजो लाहिनि जीअं जंहिंजो जी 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 नालो हुजे उहो पंहिंजो खणी वञे विडियो कोन भरिणी हुई पर विडियो भरण जो मक़सदु इहो जेके हिन नेक कम में मुस्ताक़ सां ऐं सां गॾु हूंदा आहिनि त उन्हनि खे बि ख़बर पए तव्हां जो ॾिनल जेको हक़ीक़ी आहे उहो हक़ीक़ी माण्हू ते पहुचे पियो के चवंदा आहिनि ना की हूंदो आहे छा हूंदो आहे इलाही माण्हू धोखो कंदा आहिनि पर उन्हनि जे अॻियां उन्हनि खे इहो ॾेखारींदा ईंदो बाबा तव्हांजो ॾिनल ख़ैरात जेको आहे त रायगा न आहे वेंदी उन हक़ी हक़ीक़ी माण्हू ताईं मिलंदी आहे त चवण जो मक़सदु इहो आहे त हमेशह असांजे

अलाह जा बंदा आहिनि जेके हुन जी मदद कंदा आहिनि ऐं बसि ज़रियो मुश्ताक़ु आहे मुस्ताक़ अलाह असांजी वॾी हयाती ॾिए असीं चाहियूं था त मुश्ताक़ो कमु सदा बार ऐं सदा जारी रखे छो त मुश्ताक़ जे हिकु मुश्ताक़ जे करे मुक़सान जे करे इलाही जा घर जेको आहे घरनि जा चुल्हा भरियो वञनि ऐं जेके बीमारियूं आहिनि उनखे दवा मिली वञे उनजी सहायता थियो वञे उनजी माली मदद थियो वञे तूफ़ान हुजे

इहे असांजो आवाज़ु उथारे ॿिए कंहिं बदीन मां कंहिं साफ़ीअ जो भरोसो कोन्हे सिर्फ़ु मुश्ताक़ अंसारी जो भरोसो आहे त हिन लाइ असांजी दुआ आहे हिन रमज़ान जे भलारे आख़िरी शइ में त मुश्ताक अलास जी कामयाबी अता फरूं